पीछे पीछे जाला, पढ़े जानी कोचिंग हमारा पीछे पीछे जाला। हमके बड़ी तंग करेला सखी इंट्रूडर वाला, हमके बड़ी तंग करेला सुचकी इंट्रूडर वाला। कहेला कि सुन करे जा नंबर उते जाला, कहेला कि सुन करे जा नंबर उते जाला। हमके बड़ी तंग करेला सुचकी इंट्रूडर वाला, हमके बड़ी तंग करेला सखी इंट्रूडर वाला, सखी इंट्रूडर वाला, सखी इंट्रूडर वाला, सखी इंट्रूडर वाला। डर लागे मुकर से उ बाटे हाथा काटरे, चश्मा लगावे आँख में उ लेके घूमे काटरे, लेके घूमे काटरे, लेके घूमे काटरे। डर लागे मुकर से उ बाटे हाथा काटरे, चश्मा लगावे आँख में उ लेके घूमे काटरे। लागता कि खा जाई ऐसे उ घुरियाला रे, लागता कि खा जाई ऐसे उ घुरियाला रे। हमके बड़ी तंग करेला सखी खलीलाबाद वाला रे, हमके बड़ी तंग करेला सखी खलीलाबाद वाला रे, सखी इंट्रूडर वाला, सखी खलीलाबाद वाला। कहेला कि जोड़ला सुना हमसे नाता, हो जाई सगरी हाला हमके ऐसन बुझाता, ऐसन बुझाता, ऐसन बुझाता। कहेला कि जोड़ला सुना हमसे नाता, हो जाई सगरी हाला हमके ऐसन बुझाता। आलम जायक और सोएब जीत के न बुझाता, केसो प्रमोद मनोज मंटू के नहीं देखाता। हमके बड़ी तंग करेला सखी